अरे सर कहाँ बोल गए रे दूर तो ना मारिए। देखा बाबूजी हम द्वार वार बाइक मन नहीं करत उधर मत बोला सुन ला। अरे सर भाई भोल चैत में तोरा का करे के मन कर देनी ए ता पता नहीं खे चैत के महीना चल गई चैत के महीना में का होला जवान से बूढ़ हो गइलन बोल जाके बुझाते नहीं साढ़ खान 10-12 लड़का पैदा कर देलन बुझाते नहीं कि चैत के महीना में का होला। ए सर हमरा पता नहीं खे कि चैत के महीने में का होला ये सब मोबाइल बात हमें से पूछी में जो भैया से पूछी वो दूध में जो घूम लगता ये रुझान घूम लगता Oh my God. तो बहरा में करे नया राम चैत में हमारा घूम लगता। हाँ होने के लिए कहाँ जाता नहीं जाते नहीं मैनेजर साहब से मरवावे। मरवा देते नहीं हम ये मार दी। हां ठीक हो तन का तन तू जाए Oh my God. नीरोवे मार दी। Okay. चलो ये मार देते हैं चलो एक का पैंट खोल दे नीले पहले मोहरा मार दी तो पैंट खोले जा हमर सियाई उड़ा गल भैया मर गेल सरदा मार ली हो हमर मार दी बक 12 छिनारा बानी जी हमरा मालूम ना रहल उ सब खातिर पैंट खोलता नहीं का हो भाई। यस चैत के महीना में काहे मानव से ठियाई रहता हो आ हाथवा आगही लदियाई रहता का करब दिकदारी हो गेल उ सब छोरा हे चैत के महीनवा में मन लसियाई रहता आ देह बसियाई रहता Oh my और God. ये के आगवा हाथ लोरियाई रह का हो छे दी कहां जत रहे ने आव मल दिया नइखा जाना चैत के महीना आ गइल जा तनी गेहूं काटे। Okay. हमर लाड़ बाद में कटाई पहले नहीं आवा हमर लाड़ बाबूजी तंग कर रख देले बड़न जा तनी गेहूं काटे मर्दिया मेहरारू लगे चैन से नहीं खा रहा है। हां सब के चैत में ही हाल रहेला आ होई का हो Oh my God. पूरा मोबाइल छिड़का देले बड़ा मशीन से हो पूरा चैत तोरे पे छा गइल भाग बूर भोरवा मार भात खाते नहीं तनी मारवा में से गिर गई। ई तो मार खाने नहीं खिलागत हां ठीक बा चला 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 ई साला बकवास बतियाला जा गेहूं में जका ली गलो ठीक बा हम जाता नहीं बाबूजी खोज दे जा हमरा मन कइले बा ए रुक कहाँ जाता नहीं रे शर्मा झांट का बहुत झुना गइल बा ओही के नहीं रे जो हमर चाचा के लगे बुला ले और बहुत कटवा ले जो पहले चुपचाप तुम चल ना बाबू लाने गेहूं काटे के सर होने से ना चिराते वाले बड़ी सर जेगा तोर बाप लूल बा होगा तू लूल बा इसका रे साला जा रे चल ना बाबू का गेहूं कटवाओगे तू हम कटवा दे हमार झांट बाद में कटाई माल के व्यवस्था करना तो। Okay. माल यस कितना माल चाहिए चल भथेरा भाई चल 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 दिवाओ तन चल पाक सरवा तोरा खानी लंगड़ा के बेटा तो साला सब तोर हम गेहूं कटा दे जितना गेहूं बा सब कटवा दे चल तोरे यार A few moments later. चलो वो कितना दूर बारी भाग देख आगनी से हउए सब माल है सब बोल बोल कौन चाहिए तो बताइए बता आ भाग सरवा रे लूल बा जेगा बाप तोर लूल साला तोरा के बुद्धियो देले बारी हम सरवा कहीं लड़की के माल तो सरौलिया एकदम गाय भैंस लग लड़की चाहिए वे दाल भर के कवर के सदै के लड़की मिली चला चला रे साला खिसियात काहे बाड़ी से लड़की ना ओटू इस तो छाका उठिया गो बाग साल इतना मत रो बिहल माल चली भाग साला चली दौड़ी चो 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 कहां भी Oh my कहां God. चल ले नंबर बा हमरा लगे वाह साला वाह चो साला कौन सा बॉडी बेल बेला हवा करे माल उठिया देलस हमरा खातिर 996604 पालानी में जवानी रोवता हमरो पालानी में जवानी रोवता कहां से इतना फोन आता है बनी देवर जी फोन करतनी Okay. इतना दमाजी फोन ना करलेन पालानी में जवानी रोवता ई कामना का जामल लिया भोसड़ी रे फोन में काट देती रे Oh my God. 3 हाली फोन धराइनी ओका फिर धराए पालानी आ हमरा दादा का झांट छलते लोग काहे फोन ना उठावत लोग ओ वैसे फोन धरावतनी के हो काहे इतना रो बोलतनी कहां से नंबर मिलल अरे हम बेलबेला हवा के दोस्त बोलतनी बेलबेला हवा हमरा के नंबर देलस Okay. अच्छा बेलबेला आज नंबर देनी ऊ त हमर पहिल का यार रहनी आ खाना खइलू हो हां खइनी हो रोवा खइनी हम खूब मार भात खइनी आ खूब चटनी है बर मार भात दबा के ए खाना पीना छोड़ो ना है सुना ना हम का कहतनी बोली का कहतनी जब तू हंसलू नु
तो बुझाला कि बंगाल के खाड़ ही टूट गइल बा खेतवा। ए सुन ना का तहार बोली बा Oh my एकदम god. कोयल खानी एकदम मधुर आवाज लगेला यार तहार। काहे ओकरा से मौगाई बात एले बनी खोल के बोली का कहे के चाहता नहीं। ये कहता नहीं नु तनी आवा ना भेंट करे। ना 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 हम ना आए रखी हम जाते हैं त्रिशा कर मधु के वीडियो देखे। त्रिशा कर मधु त्रिशा कर मधु तारा झोटियों में लागी तू ही बाड़ू दुनिया में एक पीस बनल भले तू भेंट करे आवो चाहे मत आवो लेकिन बड़ा सुंदर बाड़ू। अच्छा ना मान तो बोली कहाँ आवे के बा। Oh my god. आ जानी रोहू के खेतवा में Okay. आ तार भतरू न खनु ए पति 2 साल से विदेश बानी अभी और 3 साल रहे हम चलो तनी तले तू आवो। हां चली हमू लाए से आवत तानी आवो बढ़िया सही है बाबू ए बाबू मगर बहन चोद का उ नइखे आवत कह तक हम ना जाम। यार से नहीं क्यों जो हम सुन अब चलो जब हम दिखाते दू चल जा चला कब ले आई रे गांड फाट गइल साला है गेहूं में सुतल सुतल रे आजा जई का दो गलिया रे देखे लागो अरे हम कहीं की नाई बुका बोली बोली झट से बोली क्या बोलनी है यही खातिर बोलनी हो तनी चैतो में मन गांव जियल रहत हो। Okay. तो हम का कर ना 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 उ सब ना हम वो सब करे खातिर नहीं। हां वो तो बेलबलाओ से रांडा बानी जी। बाबू ए बाबू दुकान आ एगो शायरी सुनावा। ऐसी नहीं अरेरी आइले बरेरी छटकाइले आ चोंच के महीनवा में गहू में खूब हिलाइले। वाह बाबू वाह तुम माने बदमा हो। भाग तू तो बुरा मान गइल हो बाकी बड़ा नीमन बड़ रुक तो ठीक बा कॉली तू ना ता हमरा तो चल मशीन या तो हम आवत हैं ए भाई जरा गांव में गांव दे मैं जरा मजलिस कर आ गइलो उसने गांव काटे या तो मैं तो गांव में पहला ढुकल बा। अरे बड़का वो छोड़ दो बड़का वो गलती हो गई बड़का वो छोड़ दो। चुप मार चुप अब दूधी टंगल में मार Oh my god. सटकाओ जल्दी हमार झाट पे करो तनी का है नहीं Okay. हई रूला से काम चली पूछी बूढ़वा के का चाहिए ऐसन ऐसन कान ढेर भइल बा हमारा बेलाल से बड़का वो चाहिए दोना पूछ टिप दिवा दे छोड़ दे तो हम दे दू बड़का वो को तरंदी देबू बोला लिए बड़ा छिनार बियारी का भइले कोते ना दे देख अब हमरो सामान मशीन पुराने भइल एगो सोच माने के पड़ी हम बोलो फड़का करम चैनल के सब्सक्राइब करा दे जाके तो छोड़ देम तो हम ना तो बाहुबे करम बिना बहने ना छोड़े ना बड़का वो सब्सक्राइब करवा ना सुन ने वो हमारे चैनल को सब्सक्राइब करे के आ शेयरो करे के कमेंटो करे के लाइक करे के कमा दे जल्दी जी ठीक बा। ए बड़का वो कॉल हम लाइक शेयर कमेंट करावे की तो हम कहते हैं तुम कहियो Okay. भैया लो तो सब्सक्राइब कर दिलो चैनल के ना तो बड़का वो हमने के बाद ही दबा के खूब में खेतवा में तो सब्सक्राइब कर दी। लाइक कमेंट जरूर करें लो और शेयर भी कर दें।